मेरे प्यारे देशवासियो, नमस्कार। मन की बात दे इस 98वें एपिसोड च तुसें सभनें दे कन्नै जुड़ियै मिगी बड़ी खुशी होआ करदी ऐ। शतक आह्ली बक्खी बधदे इस सफर च मन की बात गी तुसें सभनें जन भागीदारी दी अभिव्यक्ति दा अनोखा मंच बनाई दित्ता ऐ। हर म्हीने लक्खां बद्धे संदेसें च किन्ने गै लोकें दे मन की बात मेरे तोड़ी पुजदी ऐ। तुस अपने मनै दी शक्ति ते जानदे गै ओ, उ'आं गै समाज दी शक्ति कन्नै कि'यां मुल्ख दी शक्ति बधदी ऐ, एह् असें मन की बात दे बक्ख-बक्ख एपिसोड च दिक्खेआ ऐ, समझेआ ऐ ते में अनुभव कीता ऐ, स्वीकार बी कीता ऐ। मिगी ओह् दिन चेता ऐ जिसलै असें मन की बात च भारत दियें रिवायती खेड्डें गी प्रोत्साहन दी गल्ल कीती ही। तुरत उस बेल्लै मुल्ख च इक लैह्र जनेही उठी गेई भारती खेड्डें कन्नै जुड़ने दी, इं'दे च रमने दी, इ'नेंगी सिक्खने दी। मन की बात च जिसलै भारती खडौने दी गल्ल होई तां मुल्ख दे लोकें इसी बी हत्थो-हत्थ बढ़ावा देई दित्ता। हून ते भारती खडौने दा इन्ना चलन होई गेआ ऐ जे विदेशें च बी इं'दी मंग बड़ी बधा करदी ऐ। जिसलै मन की बात च असें क्हानी सनाने दी भारती विधाएं पर गल्ल कीती तां इं'दी मशहूरी बी दूरै-दूरै तगर पुज्जी गेई। लोक मती शा मती भारती क्हानी सनाने दियें विधाएं बक्खी आकर्शत होन लगी पे। साथियो, तुसेंगी चेता होग, सरदार पटेल हुंदी जयंती, यानी एकता दिवस दे मौके उप्पर मन की बात च असें त्रै मुकाबलें दी गल्ल कीती ही। एह् प्रतियोगितां देशभक्ति पर गीत, लोरी ते रंगोली एह्दे कन्नै जुड़ी दियां हियां। मिगी एह् दसदे होई खुशी ऐ जे मुल्ख भरै दे 700 थमां मते जिलें दे 5 लक्ख शा मते लोकें बधी-चढ़ियै एह्दे च हिस्सा लैता ऐ। बच्चे, बड्डे, बजुर्ग सभनें एह्दे च बधी-चढ़ियै भागीदारी कीती ते 20 शा मती भाशाएं च अपनियां एंट्रियां भेजियां न। इ'नें मुकाबलें च हिस्सा लैने आह्ले सभनें प्रतिभागियें गी मेरी तरफा मतियां-मतियां मबारखां न। तुं'दे चा हर कोई अपने आपै च इक चैंपियन ऐ, कला साधक ऐ। तुसें सभनें एह् दस्सेआ ऐ जे अपने मुल्ख दी बन्न-सबन्नता ते संस्कृति लेई तुं'दे दिलै च किन्ना हिरख ऐ। साथियो, अज्ज इस मौके उप्पर मिगी लता मंगेशकर जी, लता दीदी हुंदा चेता औना बड़ा स्वाभाविक ऐ, की जे जिसलै एह् प्रतियोगिता रंभ होई ही, उस दिन लता दीदी होरें ट्वीट करियै देशवासियें गी विनती कीती ही जे ओह् इस प्रथा च पक्क गै जुड़न। साथियो, लोरी लेखन मुकाबले च पैह्ला पुरस्कार कर्नाटक दे चामराजनगर जिले दे बी एम मंजूनाथ जी होरें जित्तेआ ऐ। इ'नेंगी एह् पुरस्कार कन्नड़ च लिखी दी उं'दी लोरी मलगू कंदा लेई मिलेआ ऐ। इसी लिखने दी प्रेरणा इ'नेंगी अपनी माता ते दादी हुंदे गाए दे लोरी गीतें थमां मिली। तुस इसी सुनगे तां तुसेंगी बी नंद औग। मलगु कंद, मलगु कूसे। सेई जाओ, सेई जाओ बेबी, मेरे समझदार लाडले, सेई जाओ। दिन चली गेआ ऐ ते न्हेरा ऐ, नींदर देवी आई जाग, तारें दे बागें चा सुखने लेइयै औग। सेई जाओ, सेई जाओ, जो, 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 जो। कनस कोಯ್ದು ತರುವಳಯ್ಯ, ಮಲಗು ಕಂದ, ಮಲಗು ಕೂಸೆ, ಜೋ, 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 जो। असम च कामरूप जिले दे रौह्ने आह्ले दिनेश गोवाला जी होरें इस प्रतियोगिता च दूआ इनाम जित्तेआ ऐ। इ'नें जेह्ड़ी लोरी लिखी ऐ, ओह्दे च मकामी मिट्टी ते धातु दे भांडे बनाने आह्ले कारीगरें दी लोकप्रिय दस्तकारी दी छाप ऐ। कोहार कोकाए मुनाती आनी से। घमेहार दादा झोला लेइयै आए न, झोले च भला केह् ऐ? खोह्ल्लियै दिक्खेआ घमेहार दे झोले गी ते झोले च ही प्यारी जनेही कौली। साढ़ी गुड़िया ने घमेहार गी पुच्छेआ, "कनेही ऐ एह् लौह्की जनेही कौली?" আমাৰে মইনাই কঁহাৰক সুধি চাই, কিনো এই বান বাতি। गीतें ते लोरी आह्ला लेखा गै रंगोली मुकाबला बी बड़ा लोकप्रिय रेहा। एह्दे च हिस्सा लैने आह्लें इक शा बधियै इक खूबसूरत रंगोली बनाइयै भेजी। एह्दे च जेतू एंट्री पंजाब दे कमल कुमार जी हुंदी रेही। इ'नें नेताजी सुभाष चंद्र बोस ते अमर शहीद वीर भगत सिंह हुंदी बड़ी गै खूबसूरत रंगोली बनाई। महाराष्ट्र दे सांगली दे सचिन नरेंद्र अवसारी जी होरें अपनी रंगोली च जलियांवाला बाग, ओह्दा नरसंहार ते शहीद उधम सिंह हुंदी दलेरी गी प्रदर्शित कीता। गोवा दे रौह्ने आह्ले गुरुदत्त वानटेकर जी होरें गांधी जी हुंदी रंगोली बनाई, जदके पुद्दुचेरी दे मालाती सेल्वम जी होरें बी आजादी दे केईं म्हान सैनानियें पर अपना ध्यान केंद्रित रक्खेआ। देशभक्ति गीत प्रतियोगिता दी विजेता टी विजय दुर्गा जी आंध्र प्रदेश दियां न। उ'नें तेलुगु च अपनी एंट्री भेजी ही। ओह् अपने इलाके दे मशहूर स्वतंत्रता सेनानी नरसिम्हा रेड्डी गारू जी हुंदे थमां बड़ी प्रेरित रेहियां न। तुस बी सुनो विजय दुर्गा जी हुंदी एंट्री दा एह् हिस्सा। रेनाटी सूर्युडा वीर नरसिंहुडा। रेनाडू प्रांत दे सूरज, हे वीर नरसिंह, भारती स्वतंत्रता संग्राम दे अंकुर ओ, अंकुश ओ। अंग्रेजें दे न्याऽ रैह्त निरंकुश दमन कांड गी दिक्खियै खून तेरा सुलगेआ ते अग्ग उगली। रेनाडू प्रांत दे सूरज, हे वीर नरसिंह। वीर नरसिंहुडा। तेलुगु दे मगरा हून में तुसेंगी मैथिली च इक क्लिप सनान्नां। इसी दीपक वत्स जी होरें भेजेआ ऐ। उ'नें बी इस प्रतियोगिता च पुरस्कार जित्तेआ ऐ। भारत दुनियाक शान छै यौ भैया। भारत दुनिया दी शान ऐ भ्राऽ, अपना देश म्हान ऐ। त्रै दिशा समुद्रै ने घिरे दा, उत्तर च कैलाश बलवान ऐ। गंगा, जमुना, कृष्णा, कावेरी, कोशी, कमला बलान ऐ। अपना देश म्हान ऐ भ्राऽ, तिरंगे च बसे दा प्राण ऐ। तिरंगे में बसल प्राण छै। साथियो, मिगी मेद ऐ तुसेंगी एह् पसंद आई होग। प्रतियोगिता च आई दी इस चाल्ली दी एंट्रियें दी सूची बड़ी लम्मी ऐ। तुस संस्कृति मंत्रालय दी वैबसाइट पर जाइयै इ'नेंगी अपने परोआर दे कन्नै दिक्खो ते सुनो, तुसेंगी बड़ी प्रेरणा मिलग। मेरे प्यारे देशवासियो, गल्ल बनारस दी होऐ, शहनाई दी होऐ, उस्ताद बिस्मिल्लाह खान जी हुंदी होऐ, तां स्वाभाविक ऐ जे मेरा ध्यान उस बक्खी जाग गै। किश दिन पैह्ले उस्ताद बिस्मिल्लाह खान युवा पुरस्कार दित्ते गे। एह् पुरस्कार संगीत ते परफार्मिंग आर्ट्स दे खेतर च उब्भरा करदे प्रतिभाशाली कलाकारें गी दित्ते जंदे न। एह् कला ते संगीत जगत दी लोकप्रियता बधाने दे कन्नै गै एह्दी समृद्धि च अपना योगदान देआ करदे न। इं'दे च ओकड़े कलाकार बी शामल न जिनें ओकड़े वाद्य यंत्रें च नमीं जान भरी ऐ, जिंदी लोकप्रियता समें दे कन्नै घट्ट होंदी जा करदी ही। हून तुस सब्भै इस धुन गी ध्यान कन्नै सुनो। क्या तुस जानदे ओ एह् केह्ड़ा वाद्य यंत्र ऐ? मुमकन ऐ तुसें गी पता नेईं बी होऐ। इस वाद्य यंत्र दा नांऽ सुरसिंगार ऐ ते इस धुन गी त्यार कीता ऐ जॉयदीप मुखर्जी होरें। जॉयदीप जी उस्ताद बिस्मिल्लाह खान पुरस्कार कन्नै सम्मानत युवाएं च शामल न। इस वाद्य यंत्र दियें धुनें गी सुनना पिछले 50 ते 60 दे द्हाके थमां गै दुर्लभ होई गेदा हा, पर जॉयदीप सुरसिंगार गी फ्ही लोकप्रिय बनाने च जी जान कन्नै जुटे दे न। उस्सै चाल्ली भैन उपलपु नागमणि जी हुंदी कोशश बी बड़ी गै प्रेरणा देने आह्ली ऐ, जिनेंगी मैंडोलिन च कार्नेटिक इंस्ट्रूमेंटल लेई एह् पुरस्कार दित्ता गेआ ऐ। उत्थै गै संग्राम सिंह सुहास भंडारे जी होरें गी वारकरी कीर्तन लेई एह् पुरस्कार थ्होआ ऐ। इस सूची च छड़े संगीत कन्नै जुड़े दे कलाकार गै नेईं न। वी दुर्गा देवी जी होरें नाच दी इक प्राचीन शैली करकट्टम लेई एह् पुरस्कार जित्तेआ ऐ। इस पुरस्कार दे इक होर विजेता राजकुमार नायक जी होरें तेलंगाना दे 31 जिलें च 101 दिनें तगर चलने आह्ली पेरिनी ओडिसी दा आयोजन कीता हा। अज्ज लोक इ'नेंगी पेरिनी राजकुमार दे नांऽ कन्नै जानन लगी पेदे न। पेरिनी नाट्यम भगवान शिव होरें गी समर्पित इक नाच ऐ, जेह्ड़ा काकतीय राजवंश दे दौर च बड़ा लोकप्रिय हा। इस राजवंश दियां जड़ां अज्जै दे तेलंगाना कन्नै जुड़ी दियां न। इक होर पुरस्कार विजेता साइखोम सुरचंद्रा सिंह जी न। एह् मैतेई पुंग वाद्य यंत्र बनाने च अपनी म्हारत लेई जाने जंदे न। इस वाद्य यंत्र दा मणिपुर कन्नै सरबंध ऐ। पूरन सिंह इक दिव्यांग कलाकार न, जेह्ड़े राजुला मलूशाही, न्यौली, हुड़का बोल, जागर जनेह् संगीत दे बक्ख-बक्ख रूपें गी लोकप्रिय बना करदे न। इ'नें इं'दे कन्नै जुड़ी दी केईं ऑडियो रिकार्डिंगां बी त्यार कीतियां न। उत्तराखंड दे लोक संगीत च अपनी प्रतिभा दा प्रदर्शन करियै पूरन सिंह जी होरें केईं पुरस्कार बी जित्ते न। समें दी हद्द दे चलदे में इत्थै सभनें पुरस्कार विजेताएं दियां गल्लां भामें नेईं करी सकां, पर मिगी विश्वास ऐ जे तुस उं'दे बारै पक्क गै पढ़गे। मिगी मेद ऐ जे एह् सब्भै कलाकार परफार्मिंग आर्ट्स गी होर लोकप्रिय बनाने आस्तै भलेआं हेठली सतह उप्पर सभनें गी प्रेरित करदे रौह्ङन। मेरे प्यारे देशवासियो, तेजी कन्नै अग्गें बधदे साढ़े मुल्ख च डिजिटल इंडिया दी ताकत कोने-कोने च नजरी आवा करदी ऐ। डिजिटल इंडिया दी ताकत गी घर-घर पजाने च बक्ख-बक्ख ऐप्स दी बड्डी भूमिका होंदी ऐ। नेहा गै इक ऐप ऐ ई-संजीवनी। इस ऐप राहें टेलीकंसल्टेशन, यानी दूर बैठे वीडियो कांफ्रेंस दे राहें डाक्टर कन्नै अपनी बमारी दे बारे च सलाह करी सकने आं। इस ऐप दा इस्तेमाल करियै हुनै तोड़ी टेलीकंसल्टेशन करने आह्लें दी गिनतरी 10 करोड़ दे आंकड़े गी पार करी गेई ऐ। तुस कल्पना करी सकदे ओ, वीडियो कांफ्रेंस दे माध्यम कन्नै 10 करोड़ सलाह-मशवरे। मरीज ते डाक्टर दे कन्नै अनोखा रिश्ता, एह् बड़ी बड्डी उपलब्धि ऐ। इस उपलब्धि लेई में सभनें डाक्टरें ते इस सुविधा दा लाह् ठुआने आह्ले मरीजें गी मती-मती बधाई दिन्नां। भारत दे लोकें तकनीक गी कि'यां अपने जीवन दा हिस्सा बनाया ऐ, एह् एह्दी जींदी जागदी मिसाल ऐ। असें दिक्खेआ ऐ जे कोरोना दे समें च ई-संजीवनी ऐप, एह्दे राहें टेलीकंसल्टेशन लोकें आस्तै इक बड्डा वरदान साबत होआ ऐ। मेरा बी मन होआ जे की नेईं एह्दे बारे च मन की बात च अस इक डाक्टर ते इक मरीज कन्नै गल्ल करचै, संवाद करचै ते तुं'दे तगर गल्ल गी पजाचै। अस एह् जानने दी कोशश करचै जे टेलीकंसल्टेशन लोकें लेई आखर किन्ना असरदार रेहा ऐ। साढ़े कन्नै सिक्किम थमां डाक्टर मदन मणि जी न। डाक्टर मदन मणि जी रौह्ने आह्ले सिक्किम दे गै न, पर उ'नें एमबीबीएस धनबाद थमां कीता ते फ्ही बनारस हिंदू यूनिवर्सिटी थमां एमडी कीता। ओह् ग्रामीण इलाकें दे सैकड़ें लोकें गी टेलीकंसल्टेशन देई चुके दे न। नमस्कार, नमस्कार मदन मणि जी। जी, नमस्कार सर। में नरेंद्र मोदी बोला करना। जी, जी सर। तुस ते बनारस च पढ़े दे ओ? जी, में बनारस च पढ़े दा आं सर। तुं'दी मैडिकल दी पढ़ाई उत्थै होई? जी, जी। ते जिसलै तुस बनारस च हे, उस बेल्ले दा बनारस ते अज्ज बदले दा बनारस, कदें दिक्खन गे जां नेईं गे? जी प्रधानमंत्री जी, में जाई निं सकेआ जिसलै थमां में वापस सिक्किम आया, पर में सुनेआ जे बड़ा बदली गेआ ऐ। ते किन्ने ब'रे होई गे तुसें गी बनारस छोड़े दे? बनारस 2006 थमां छोड़ी गेदा हा सर। ओ, फ्ही ते तुसें गी पक्क गै जाना लोड़चदा। जी, जी। अच्छा, में फोन ते इस करियै कीता जे तुस सिक्किम दे अंदर दूर-दरेडे प्हाड़ें च रेहियै उत्थूं दे लोकें गी टेलीकंसल्टेशन दी बड़ी बड्डी सेवा देआ करदे ओ। जी। में मन की बात दे श्रोताएं गी तुं'दा अनुभव सनाना चाह्न्नां। जी। बिंद मिगी दस्सो, कनेहा अनुभव रेहा? अनुभव बड़ा बधिया रेहा प्रधानमंत्री जी। केह् ऐ जे सिक्किम च बड़ा नेड़े दा जेह्ड़ा पीएचसी ऐ, उत्थै जाने आस्तै बी लोकें गी गड्डी च चढ़ियै घट्ट कोला घट्ट 100-200 रपेआ लेइयै जाना पौंदा ऐ ते डाक्टर मिलै, नेईं मिलै, एह् बी इक समस्या ऐ। तां टेलीकंसल्टेशन दे माध्यम कन्नै लोक असें लोकें कन्नै सिद्धे जुड़ी जंदे न, दूर दरेडे दे लोक। हैल्थ ते वैलनेस सैंटर दे जेह्ड़े सीएचओज़ न, ओह् लोक असें लोकें कन्नै कनैक्ट करवाई दिंदे न ते अस लोकें दी जेह्ड़ी परानी उं'दी बमारी ऐ, उं'दी रिपोर्टां, उं'दी अजें दी मजूदा स्थिति, सारी चीजां ओह् असें लोकें गी दस्सी दिंदे न। यानी दस्तावेज मुंतकिल करदे न? जी, जी, दस्तावेज मुंतकिल बी करदे न ते जेकर मुंतकिल नेईं करी सकन, तां ओह् पढ़ियै असें लोकें गी दसदे न। उत्थूं दा वैलनेस सैंटर दा डाक्टर दसदा ऐ? जी, वैलनेस सैंटर दा जेह्ड़ा सीएचओ होंदा ऐ, सामुदायिक सेह्त अफसर। ते जेह्ड़ा मरीज ऐ, ओह् अपनी मुश्कलां तुसें गी सिद्धे दसदा ऐ? जी, मरीज बी मुश्कलां असेंगी दसदा ऐ, फ्ही पराने रिकार्ड दिक्खियै, फ्ही जेकर कोई नमीं चीज असें लोकें जाननियां न, जि'यां कुसै दा चैस्ट आस्कल्टेट करना ऐ, जेकर उं'दा पैर सुज्जे दा ऐ जां नेईं, जेकर सीएचओ ने नेईं दिक्खेआ ऐ, तां अस लोक उसगी बोलने आं जे जाइयै दिक्खो, सोजिश ऐ, नेईं ऐ, अक्ख दिक्खो, अनीमिया ते निं ऐ। उसगी जेकर खंघ ऐ, तां छाती गी आस्कल्टेट करो ते पता करो ते उत्थै बाजां हैन जां नेईं हैन। तुस वाइस कॉल राहें गल्ल करदे ओ जां वीडियो कॉल दा बी इस्तेमाल करदे ओ? जी, वीडियो कॉल दा इस्तेमाल करने आं। तां तुस मरीज गी बी, तुस बी दिखदे ओ? जी, मरीज गी बी दिक्खी सकने आं जी। मरीज गी केह् मसूस होंदा ऐ? मरीज गी खरा लगदा ऐ, की जे डाक्टर गी नेड़े थमां ओह् दिक्खी पांदा ऐ। उसगी उलझन रौंह्दी ते ओह्दी दोआई घटानी ऐ, बधानी ऐ, की जे सिक्किम च मते सारे जेह्ड़े मरीज होंदे न, ओह् मधुमेह, हाई ब्लड प्रैशर दे होंदे न ते इक मधुमेह ते हाई ब्लड प्रैशर दी दवाई गी बदलने आस्तै उसगी डाक्टर कन्नै मिलने लेई किन्ना दूर जाना पौंदा ऐ, पर टैली कंसल्टेशन दे राहें उत्थै मिली जंदा ऐ ते दवाई बी हैल्थ ते वैलनैस सैंटर च मुफ्त दवाइयें आह्ली पैह्लकदमी दे राहें थ्होंदी ऐ, तां उत्थुआं दवाई बी लेइयै ओह् जंदा ऐ। अच्छा मदन मणि जी, तुस ते जानदे गै ओ जे मरीज दा इक सुभाऽ रौंह्दा ऐ जे जिसले तगर ओह् डाक्टर औंदा नेईं ऐ, डाक्टर दिखदा नेईं ऐ, उसगी संदोख नेईं होंदा ऐ ते डाक्टर गी बी लगदा ऐ बिंद मरीज गी दिक्खना पौग। हून उत्थै सारा गै टैलीकाम च कंसल्टेशन होंदा ऐ, तां डाक्टर गी केह् मसूस होंदा ऐ, मरीज गी केह् मसूस होंदा ऐ? जी, ओह् असें लोकें गी बी लगदा ऐ, जेकर मरीज गी लगदा ऐ जे डाक्टर गी दिक्खना चाहिदा, ते अस लोकें गी जेह्ड़ी-जेह्ड़ी चीजां दिक्खनियां न, ओह् अस लोक सीएचओ गी आखियै वीडियो च गै अस लोक दिक्खने गी आखने आं। ते कदें-कदें तां मरीज गी वीडियो च गै नेड़े आइयै ओह्दी जेह्ड़ियां परेशानियां न, जेकर कुसै गी चमड़ी दी समस्या ऐ, स्किन दी परेशानी ऐ, तां असें लोकें गी वीडियो राहें गै दस्सी दिंदे न, तां संदोख रौंह्दा ऐ उ'नें लोकें गी बी। ते मगरा ओह्दा इलाज करने परैंत उसगी संदोख मिलदा ऐ? केह् अनुभव आंदा ऐ? मरीज ठीक होआ करदे न? जी, बड़ा संदोख मिलदा ऐ, असेंगी बी संदोख मिलदा ऐ सर, की जे में एल्लै सेह्त मैह्कमे च आं ते कन्नै-कन्नै टैली कंसल्टेशन बी करना ते फाइल दे कन्नै-कन्नै मरीज गी बी दिक्खना मेरे लेई बड़ा खरा सुखद अनुभव रौंह्दा ऐ। औसत किन्ने मरीज तुसेंगी टैली कंसल्टेशन दे मामले औंदे होङन? अजें तक्कर में 536 मरीज दिक्खे न। ओ, यानी तुसेंगी एह्दे च बड़ी म्हारत आई गेई ऐ। जी, खरा लगदा ऐ दिक्खने च। चलो, में तुसेंगी शुभकामनां दिन्ना। इस टैक्नोलाजी दा इस्तेमाल करदे होई तुस सिक्किम दे दूर-दरेडे जंगलें च, प्हाड़ें च रौह्ने आह्ले लोकें दी इन्नी बड्डी सेवा करा करदे ओ। ते खुशी दी गल्ल ऐ जे साढ़े मुल्ख दे दूर-दरेडे इलाकें च बी टैक्नोलाजी दा इन्ना बधिया इस्तेमाल होआ करदा ऐ। चलो, मेरी तरफा तुसेंगी मती-मती बधाई। धन्नवाद। साथियो, डाक्टर मदन मणि जी हुंदियें गल्लें थमां साफ ऐ जे ई-संजीवनी ऐप किस चाल्ली उंदी मदाद करा करदी ऐ। डाक्टर मदन जी हुंदे बाद हून अस इक होर मदन जी कन्नै जुड़ने आं। एह् उत्तर प्रदेश दे चंदौली जिले दे रौह्ने आह्ले मदन मोहन लाल जी न। हून इब्बी संजोग ऐ जे चंदौली बी बनारस कन्नै लगदा ऐ। आओ, मदन मोहन जी हुंदे थमां जानने आं जे ई-संजीवनी गी लेइयै इक मरीज दे रूप च उंदा अनुभव केह् रेहा ऐ। मदन मोहन जी, प्रणाम। नमस्कार, नमस्कार साहब। नमस्कार। अच्छा, मिगी दस्सेआ गेआ ऐ जे तुस मधुमेह दे मरीज ओ। जी। ते तुस टैक्नोलाजी दा इस्तेमाल करियै टैली कंसल्टेशन करी-करियै अपनी बमारी दे सरबंधै च मदाद लैंदे ओ। जी। इक मरीज दे नाते, इक दर्दी दे रूप च में तुं'दे अनुभव सुनना चाह्न्नां, तां जे में देशवासियें तगर इस गल्लै गी पुजाना चाहां जे अज्जै दी टैक्नोलाजी कन्नै साढ़े ग्रां च रौह्ने आह्ले लोक बी किस चाल्ली कन्नै एह्दा इस्तेमाल बी करी सकदे न। बिंद दस्सो, कि'यां करदे ओ? ऐसा ऐ सर जी, अस्पताल दूर न ते जिसलै मधुमेह असेंगी होआ तां असेंगी 5-6 किलोमीटर दूर जाइयै इलाज करवाना पौंदा हा, दस्सना पौंदा हा। ते जिसलै थमां व्यवस्था तुं'दे आसेआ बनाई गेदी ऐ, ऐसी ऐ जे अस हून जन्ने आं, साढ़ी जांच होंदी ऐ, साढ़ी बाह्रै दे डाक्टरें कन्नै गल्लबात बी करोआई दिंदी ऐ ते दवाई बी देई दिंदी ऐ। एह्दे कन्नै असेंगी बड़ा लाह् ऐ, होरनें लोकें गी बी लाह् ऐ एह्दे कन्नै। तां इक गै डाक्टर हर बारी तुसेंगी दिखदे न जां डाक्टर बदलदे जंदे न? जि'यां उ'नेंगी नेईं समझ, डाक्टर गी दस्सी दिंदियां न, ओह् गै गल्ल कराइयै दूए डाक्टर कन्नै साढ़े नै गल्ल करोआंदी ऐ। ते डाक्टर तुसेंगी जेह्ड़ा मार्गदर्शन दिंदे न, ओह्दा तुसेंगी पूरा फायदा होंदा ऐ ओह्दे कन्नै? असेंगी फायदा होंदा ऐ, असेंगी ओह्दे कन्नै बड़ा फायदा ऐ ते ग्रां दे लोकें गी बी फायदा ऐ ओह्दे कन्नै। सब्भै लोक उत्थै पुछदे न जे भ्राऽ, साढ़ा बीपी ऐ, साढ़ा शुगर ऐ, टैस्ट करो, जांच करो, दवाई दस्सो। ते पैह्लें ते 5-6 किलोमीटर दूर जंदे हे, लम्मी रींह्ग लग्गी दी रौंह्दी ही, पैथालॉजी च रींह्ग लग्गी दी रौंह्दी ही, इक-इक दिन दा समें नुकसान होंदा हा। मतलब, तुं'दा समें बी बची जंदा ऐ। ते पैसा बी खर्च होंदा हा, ते इत्थै मुफ्त सेवां सब्भै होआ करदियां न। अच्छा, जिसलै तुस अपने सामनै डाक्टर गी मिलदे ओ, तां इक विश्वास बनदा ऐ, चलो भाई, डाक्टर ऐ, उ'न्नै मेरी नाड़ी दिक्खी लैती ऐ, मेरी अक्खां दिक्खी लैतियां न, मेरी जीभ बी चैक्क करी लैती ऐ, तां इक बक्खरा एहसास होंदा ऐ। हून एह् टैली कंसल्टेशन करदे न, तां नेहा गै संदोख होंदा ऐ तुसेंगी? हां, संदोख होंदा ऐ जे ओह् साढ़ी नाड़ी फगड़ा करदे न, आला ला करदे न। ऐसा मिगी मसूस होंदा ऐ ते साढ़ी बड़ी तबीयत खुश होंदी ऐ जे भाई, इन्नी खरी बवस्था तुं'दे आसेआ बनाई गेदी ऐ, जेह्दे कन्नै असेंगी इत्थै परेशानी थमां लंघना पौंदा हा, गड्डी दा भाड़ा देना पौंदा हा, उत्थै रींह्ग लानी पौंदी ही ते सब्भै स्हूलतां असेंगी घर बैठे दे मिला करदियां न। चलो मदन मोहन जी, मेरी तरफा तुसेंगी मतियां-मतियां शुभकामनां न। उमर दी इस पड़ांऽ पर बी तुसें टैक्नालोजी गी सिक्खेआ ऐ, टैक्नालोजी दा इस्तेमाल करदे ओ। होरनें गी बी दस्सो, तां जे लोकें दा समें बी बची जा, पैसा बी बची जा ते उ'नेंगी जेह्ड़ा बी मार्गदर्शन मिलदा ऐ, ओह्दे कन्नै दवाइयां बी खरे ढंगै कन्नै होई सकदियां न। हां, होर केह्। चलो, मेरी मतियां-मतियां शुभकामनां न तुसेंगी, मदन मोहन जी। बनारस गी, साहब, तुसें काशी विश्वनाथ स्टेशन बनाई दित्ता, विकास करी दित्ता। एह् तुसेंगी बधाई ऐ साढ़ी तरफा। में तुं'दा धन्नवाद करना। असें केह् बनाया जी? बनारस दे लोकें बनारस गी बनाया ऐ। नेईं ते अस ते मां गंगा दी सेवा लेई, मां गंगा होरें सद्देआ ऐ, बस होर किश नेईं। ठीक ऐ जी, मतियां-मतियां शुभकामनां तुसेंगी। प्रणाम जी। नमस्कार सर। नमस्कार जी। साथियो, देशा दे आम माह्नुएं लेई, दरम्याने तबके लेई, प्हाड़ी इलाकें च रौह्ने आह्लें लेई ई-संजीवनी जीवन रक्षा करने आह्ला ऐप बना करदा ऐ। एह् ऐ भारत दी डिजिटल क्रांति दी शक्ति ते एह्दा असर अज्ज अस हर खेतर च दिक्खा करने आं। भारत दे यूपीआई दी ताकत बी तुस जानदे गै ओ। दुनिया दे किन्ने गै मुल्ख एह्दी बक्खी आकर्शत न। किश दिन पैह्ले गै भारत ते सिंगापुर दे बश्कार यूपीआई पे now link शुरू कीता गेआ। हून सिंगापुर ते भारत दे लोक अपने मोबाइल फोन कन्नै उस्सै चाल्ली पैसे मुंतकिल करा करदे न, जि'यां ओह् अपने-अपने मुल्ख दे अंदर करदे न। मिगी खुशी ऐ जे लोकें एह्दा लाह् ठुआना शुरू करी दित्ता ऐ। भारत दा ई-संजीवनी ऐप होऐ जां फ्ही यूपीआई, एह् ईज़ ऑफ लिविंग गी बधाने च बड़े मददगार साबत होए न। मेरे प्यारे देशवासियो, जिसलै कुसै मुल्ख च विलुप्त होआ करदे कुसै पंछी दी प्रजाति गी, कुसै जी-जैंतू गी बचाई लैता जंदा ऐ, तां ओह्दी पूरी दुनिया च चर्चा होंदी ऐ। साढ़े मुल्ख च ऐसी नेकां म्हान परंपरां बी हैन जेह्ड़ियां लुप्त होई चुकी दियां हियां, लोकें दे दिलो-दिमाग थमां हटी चुकी दियां हियां, पर हून इ'नेंगी जनभागीदारी दी शक्ति कन्नै परतियै जींदा करने दी कोशश होआ करदी ऐ, तां एह्दी चर्चा लेई मन की बात थमां बेहतर मंच होर केह् होग? हून जो में तुसेंगी दस्सन जा करना, ओह् जानियै वाकई तुसेंगी बड़ी खुशी होग, विरासत उप्पर गर्व होग। अमरीका च रौह्ने आह्ले श्रीमान कंचन बनर्जी होरें विरासत दे संरक्षण कन्नै जुड़े दे नेह् गै इक अभियान आह्ली बक्खी मेरा ध्यान आकर्शत कीता ऐ। में उं'दा अभिनंदन करना। साथियो, पच्छम बंगाल च हुगली जिले दे बांसबेरिया च इस म्हीने त्रिबेनी कुंभो महोत्सव दा आयोजन कीता गेआ। एह्दे च 8 लक्ख शा मते शरधालु शामल होए। पर क्या तुस जानदे ओ जे एह् इन्ना विशेष की ऐ? विशेष इस करियै की जे इस प्रथा गी 700 ब'रें परैंत परतियै जीवित कीता गेआ ऐ। इ'यां ते एह् परंपरा ज्हारें ब'रें परानी ऐ, पर मंदे भागें कन्नै 700 ब'रे पैह्ले बंगाल दे त्रिबेनी च होने आह्ला एह् महोत्सव बंद होई गेआ हा। इसी अजादी दे परैंत शुरू कीता जाना चाहिदा हा, पर ओह् बी नेईं होई सकेआ। 2 ब'रें पैह्ले मकामी लोक ते त्रिबेनी कुंभो पारिचालोना समिति दे माध्यम कन्नै एह् महोत्सव फ्ही शुरू होआ ऐ। में एह्दे आयोजन कन्नै जुड़े दे सभनें लोकें गी मती-मती बधाई दिन्ना। तुस छड़ी इक परंपरा गी गै जीवित नेईं करा करदे ओ, सगुआं तुस भारत दी सांस्कृतिक विरासत दी बी रक्षा करा करदे ओ। साथियो, पच्छम बंगाल च त्रिबेनी गी सदियें थमां इक पवित्र थाह्र दे रूप च जानेआ जंदा ऐ। एह्दा जिकर बक्ख-बक्ख मंगल काव्य, वैष्णव साहित्य, शाक्त साहित्य ते होरनें बंगाली साहित्यिक कृतियें च बी थ्होंदा ऐ। बक्ख-बक्ख ऐतिहासिक दस्तावेजें थमां एह् पता चलदा ऐ जे कदें एह् इलाका संस्कृत, शिक्षा ते भारती संस्कृति दा केंद्र हा। केईं संत इसी माघ संक्रांति च कुंभ स्नान लेई पवित्र थाह्र मनदे न। त्रिबेनी च तुसेंगी केईं गंगा घाट, शिव मंदर ते टेराकोटा वास्तुकला कन्नै सज्जी दी प्राचीन इमारतां दिक्खने गी थ्होई जाङन। त्रिबेनी दी विरासत गी परतियै स्थापत करने ते कुंभ परंपरा दे गौरव गी परतियै जीवित करने लेई इत्थें पिछले ब'रे कुंभ मेले दा आयोजन कीता गेआ हा। 7 सदियें परैंत 3 दिनें दे कुंभ महास्नान ते मेले ने इस इलाके च इक नमीं ऊर्जा दा संचार कीता ऐ। 3 दिनें तगर हर रोज होने आह्ली गंगा आरती, रुद्राभिषेक ते जग्ग च मती गिनतरी च लोक शामल होए। इस बारी होए दे महोत्सव च बक्ख-बक्ख आश्रम, मठ ते अखाड़े बी शामल हे। बंगाली परंपराएं कन्नै जुड़ी दी बक्ख-बक्ख विधां, जि'यां कीर्तन, बाउल, गौड़ियो नृत्तों, स्त्री खोल, पोटेर गान, छाऊ नाच, तरकालें दे कार्यक्रमें च आकर्शण दा केंद्र बने दे हे। साढ़े युवाएं गी मुल्ख दे सनैह्री अतीत कन्नै जोड़ने दी एह् इक बड़ी गै सराह्नेजोग कोशश ऐ। भारत च ऐसी केईं होर प्रथां न जि'नेंगी परतियै जीवित करने दी लोड़ ऐ। मिगी मेद ऐ जे इं'दे बारे च होने आह्ली चर्चा लोकें गी इस दिशा च पक्क गै प्रेरित करग। मेरे प्यारे देशवासियो, स्वच्छ भारत अभियान च साढ़े मुल्ख च जन भागीदारी दे मायने गै बदली दित्ते न। मुल्ख च कुतै बी किश स्वच्छता कन्नै जुड़े दा होंदा ऐ, तां लोक एह्दी जानकारी मेरे तगर पक्क गै पुजांदे न। इ'यां गै मेरा ध्यान गेआ ऐ हरियाणा दे युवाएं दे इक स्वच्छता अभियान पर। हरियाणा च इक ग्रां ऐ धुलेड़ी। इत्थें दे युवाएं तैऽ कीता जे असें भिवानी शैह्र गी स्वच्छता दे मामले च इक मिसाल बनाना ऐ। उ'नें युवा स्वच्छता ते जन सेवा समिति नांऽ कन्नै इक संगठन बनाया। इस समिति कन्नै जुड़े दे युवा बडलै 4 बजे भिवानी पुज्जी जंदे न। शैह्र दियें बक्ख-बक्ख थाह्रें पर एह् मिलियै सफाई अभियान चलांदे न। एह् लोक हुनै तोड़ी शैह्र दे बक्ख-बक्ख इलाकें थमां केईं टन कूड़ा साफ करी चुके दे न। साथियो, स्वच्छ भारत अभियान दा इक म्हत्तवपूर्ण आयाम वेस्ट टू वैल्थ बी ऐ। ओडिशा दे केंद्रपाड़ा जिले दी इक भैन कमला मोहराना इक आप सहायता समूह चलांदियां न। इस समूह दियां महिलां दुद्धै दी थैली ते दूई प्लास्टिक पैकिंग कन्नै टोकरी ते मोबाइल स्टैंड जनेही केईं चीजां बनांदियां न। एह् इं'दे लेई स्वच्छता दे कन्नै गै औंदन दा बी इक खरा जरिया बना करदा ऐ। अस जेकर ध्याई लैचे तां स्वच्छ भारत च अपना बड़ा बड्डा योगदान देई सकने आं। घट्ट कोला घट्ट प्लास्टिक दे झोले दी थाह्र कपड़े दे झोले दा संकल्प ते असें सभनें गी लैना लोड़चदा। तुस दिखगे, तुं'दा एह् धैया तुसें गी किन्ना संदोख देग ते दूए लोकें गी पक्क गै प्रेरित करग। मेरे प्यारे देशवासियो, अज्ज असें ते तुसें किट्ठे जुड़ियै इक बारी फ्ही केईं प्रेरणा देने आह्ले विशें पर गल्ल कीती। परोआर दे कन्नै बेहियै उसी सुनेआ ते हून उसी दिन भर गुनगुनागे बी। अस देशै दी कर्मठता दी जिन्नी चर्चा करने आं, उन्नी गै असेंगी ऊर्जा मिलदी ऐ। इस्सै ऊर्जा प्रवाह दे कन्नै चलदे-चलदे अज्ज अस मन की बात दे 98वें एपिसोड दे मकाम तगर पुज्जी गे आं। अज्जै थमां किश दिनें परैंत गै होली दा ध्यार ऐ। तुसें सभनें गी होली दियां शुभकामनां। असें साढ़े ध्यार वोकल फॉर लोकल दे धैइयै कन्नै गै मनाने न। अपने अनुभव बी मेरे कन्नै सांझे करना नेईं भुल्लेओ। उसले तगर मिगी इजाजत देओ। अगली बारी अस फ्ही नमें विशें दे कन्नै मिलगे। मता-मता धन्नवाद। नमस्कार।